ए दाई, ए दाई, ए दाई। अरे? ए दादा, दादा। अबे तैं कइसे गोठियाथस, तैं तो बढ़िया मिथुन बरोबर दिखत रहे, कइसे शक्ति कपूर बन गे भाई? मैं बने मिथुन कस दिखत रहेंव, मार परिस त कुकुर कस हो गेंव। आय? ए दादा, ए दाई, ए दादा। मार पर गे? हाथ टूट गे दादा। बने मार दे का रे? भारी मारिस सारा बेटा, एके बेर मोर हाथ ल टोर दिस। तैं कोन अस रे बाबू, भिखारी बरोबर दिखत हस भाई। गौंटिया के टूरा आंव। गौंटिया के टूरा? या त तोर ददा गौंटिया कहाँ हे रे? ऊपर होही सारा बेटा, कोनो मेर देख। गौंटिया, बात हे गौंटिया, गौंटिया। पाँव लगी जी। अरे, खुश रही अल्लू। अल्लू नहीं नाम हे, ओकर नाम बल्लू हे। कल बर उल्लू कही। अरे, ठीक समझ गेन तेहा रे। अरे, वो काकर टूरा साले हा रे? हाँ? पकड़ में नान बाप। अरे, अरे, का हो गौंटिया? अब दू झन मोला धरा ना रे। का होगे गौंटिया? एक ते अमन ना रे। तोर बेटा चेता दे नहीं त कुटी कुटी काट दहाँ, कुकुरी मन ला खवा दहाँ, समझ गे? का होगे गौंटिया, का? धर ना रे, मोर मंजा होगा, तेल आता नहीं ते रे, आधा किलो रे। का होगे गौंटिया, का होगे जी? तोर पूरा चेता के रख, न मानना रे, एक काट के दहाँ साला ला। अरे तो का होगे बताबे जी? अरे, मोर टूरी स्कूल जाथे ना। तोर पूरा छेड़थे। मोर टूरा वइसना नहीं हे गौंटिया। काला? मोर बेटा वइसना नहीं हे। कोन हा कथे रे नहीं कहिके? मैं कथंव गा। मैं देखत हंव, तोर टूरा साला सिगरेट गांजा पीथे ते। नहीं, मोर लइका नशा पानी वाला नहीं हे। दूध। गुटखा खाथे। दूध के धोए मोर बेटी हवे। हाँ, एकर बेटी दूध के धोए। आज तक लन फल नहीं जाने मोर बेटी हे। मोर लइका वइसना नहीं हे गौंटिया। अरे तोर टूरा पैसा के लालच में फंसाए मोर बेटी, समझ गे? हमन गरीब आदमी जरूर गौंटिया, लेकिन पैसा वैसा के लालच नहीं हे जी हमला। चेता के रख, तोर टूरा नहीं फेर मर्डर कर दहाँ। भले जेल जहाँ जहाँ सारा मखना भात खाए बर। ठीक बात हे गौंटिया, का बात हे, मैं लइका तीर पूछत हंव, लेकिन नहीं हे गा, मोर लइका सीधा लइका हे। अरे सीधे का धंधा रे, सीधा ही कि अपन आप ला शरीर मारथा रे, मोर कटकरा कुर्ती नहीं आते हैं। कुर्ता नहीं हे। ले ठीक बात हे गौंटिया, तोर कटकरा कुर्ता नहीं आता, लेकिन मोर लइका वइसना नहीं हे, का बात हे, मैं पूछत हंव। तुरंत पूछ के बता, पूछ के बता तुरंत। बेटा छतरा, ये काय रे हे? हाँ बाबूजी। ये कोन हे बेटा? ये गौंटिया के बेटी बाबू। देख बेटा, हम अपन औकात ल देख के हमन ला प्यार मोहब्बत दुनियादारी, अउ फेर तोला पढ़ लिख कहात हों गा, एमा कुछ नहीं रखे बेटा। तैं पढ़ लिख ए साल तोर बिहाव करहूं, छोड़ दे, जान दे भाई। नहीं बाबू, मैं ना, मैं सोनका से बहुत प्यार करथंव बाबू। जान धर बेटा, जान धर रे। मैं एकर बिना जी नहीं सकंव पापा। देख बेटा, मैं बाप होके तोर पाँव परत हंव बेटा। नहीं, मैं मर जाहूं बाबू। अब बताओ दीदी, एक डहर हे मैं मर जाहूं कहाथे, एक डहर वो सारा तोतवा काठा मारहूं कथे। हैं? गौंटिया। अरे सुना अल्लू। सुना बल्लू। मैं अभी गए रहेंव लइका मन तीर गा, त तोर लड़की अउ मोर लड़का एक दूसर ला प्रेम करथन कथे गौंटिया। काला मोर लड़की हा, आज तक मोर लड़की घर ले निकले नहीं, जे मन बैठ, मतलब बैठ, बैठथे। उठ, मतलब उठही। तुमन बाप बेटा फंसाए के रखे मोर बेटी, समझ पाई। अइसन नहीं हे गौंटिया, विश्वास नहीं हे तोर बेटी तीर तैं पूछ ले गा। अरे बात करा, बात करा। ए बेटी, मोर बेटा तोला जबरदस्ती लाए हे का बेटी? सही सही बता दे, नहीं सारा तोतवा काट डरही। मैं अपन मर्जी से हूँ बाबूजी। काला, तोर मर्जी से? अगर ते मोर बेटी नहीं होते ना, इच्ची में काट देते तुम्हारा। अउ अविश्वास नहीं तो पूछ ले, मोर बेटा अउ तोर का रिश्ता हे बेटी? मैं छतरा से बहुत प्यार करता हूँ बाबूजी। तो टूरी खुद चाल में कीरा परे हे। अरे मोर लड़की ले मन फंसा। अरे, अभी गई तेरी थी तो काट तो जाते, खन देते सारा ला। देख गौंटिया, लइका मन बाढ़ गे, अगर कुछु कहिबे त आजकल के लइका कुछु कर लिही। बना ले गा गौंटिया, तैं त गौंटिया आदमी हस, गांव के सियान हस हमर। ठीक हे अल्लू, मोरो इज्जत मान सम्मान तो खतम हो गे, लेकिन बेटा, हाँ, हाँ, बोल बाबूजी। पूरा मोर इज्जत ला रे मिट्टी में मिला दिस। पूरा बेटा। मिट्टी में नहीं मिला हे बाबूजी, गोबर में मिला हे, गोबर में। अउ अलवा झलवा गोबर नहीं, शुद्ध मनखे वाला। पूरा नाक कटा गे बेटा मोर। पूरा गए, देख, कोई देखाय के लायक नहीं हे। त मैं सोचेंव बेटा, अरे वो टूरा से बिहाव करवा देथंव कथंव रे मैं। करवा दे ना, नाक ह कटई गे हे। चूना लग गे त कैसे कर? करवा दे, कर। गौंटिया, का विचार लगाए हस कथंव गा? ठीक हे अल्लू, तोर बेटा से मोर बेटी के बिहाव करवाहूं मैं। क्या बात, जोरदार ताली होना चाहिए दीदी, अइसना गौंटिया रहना चाहिए। एला कथे दिलेर गौंटिया। धन्य हे गौंटिया तोर गा। अतेक बड़ खेती खार वाला आदमी मोर जइसे गरीब ल अपन बेटी ल देथस। बहुत बहुत धन्यवाद बेटा। मैं सोचे नहीं रहेंव रे तोर ससुर मान जाही कहिके, लेकिन तुंहर प्यार के सामने उहू पैर ल टेक दिस बेटा, मान गे। गौंटिया, कब बरात लाबो जी? अरे कल लेके आ नहीं आज ते बरात मुंगेली भवन में। कल ना? ठीक हे भाई, देख हमर लंबा चौड़ा बरतिया मन हे अपन। अरे सब पूर्ति हो जही मोर, अतका कन खेती खार तो पूरा चार गांव खवा दहूं मैं एक झन। नहीं गौंटिया। फुल व्यवस्था रही। ठीक बात हे, लेकिन तोर खेती कतका कन हे तेन ला बता दे दादा। मोर खेती बताहूं न अल्लू, ते खुद बेहोश हो जाबे अभी। कैसे? 35 डिसमिल हे। ठीक हे दादा, चल ए बेटी, वो दे शादी करहूं कहिस बेटा, कल बरात जाबो, है ना? ए ले जा गौंटिया, तोर बेटी ल मैं गंगा कस पवित्र हे रे, वापस देथंव। कल हमन ठीक 10 बजे बरात पहुंच जाबो, नहीं संगवारी हो? अउ खाना के व्यवस्था बढ़िया होना चाहिए। अरे खाना पीना टेंशन झन ले। कैसे? पूरा चोई कुकरी चुरही। ले कोनो बात नहीं, उही ल खा लेबो। फेर ये बता तैं, बाजा में डीजे चलाहूं? अरे डीजे स्टेरियो लग गे हे यार, अभी चुनाव प्रचार के सेती, ते गुदुम बाजा लेके आबे। चल गुदुमे बाजा लाबो। अउ चार झिन नचनियो लाहूं गौंटिया तोर बर। छह झन लाबे, छह झन, चार झन नहीं चले हमर गांव में। ले वहू चल जाय। पैसा में दहन नहीं पोते का करत। ए ले, ए दे गौंटिया जात हे, है ना? चल, छतरा बेटा, तें ना, तोर जतका संगी जवरिया हे, सब ल नेवत, अउ मैं जात हंव, तोर बुआ ले लेवा के लाहूं, तेने ह तेल चढ़ाही बेटा, है ना? ठीक गा? चल बेटा। बाबूजी, तें रिश्ता करे तो करे हस, लेकिन मोला ये रिश्ता बिल्कुल पसंद नहीं हे। कहाँ वो दू कौड़ी के आदमी, तेकर टूरा संग मोर बहिनी के बिहाव। मैं बिल्कुल ऐसा बर्दाश्त नहीं कर सकूं। अरे कम से कम वो मेर मन ल जीते रे मोर बेटी, कुछु कहीं झन होही कहिके। मैं वो चपलवा टूरा सो कहन जे गंझड़ी दल, हाँ, शराब पी तेकर सो रे। अतेक बन गौंटिया। पूरा मुंगेली क्षेत्र में नाम चलथे। फ्लेक्स लगे हमर मन के बाप बेटा के। सुन ना बेटा, अरे हमर इहाँ वो काम करा रे, अरे मंटोरा टूरा रे, सुने हा, रायपुर में पढ़ लिख के कुछ बन गे के। बाबू, ओकर महतारी देख, हमन ला नान नान रहेन त कतका सेवा जतन करे, हमर घर के मंजना धोना सब करे। आज ओतका गरीबिन बिचारी पढ़ा पढ़ा के अपन बेटा ला पुलिस के बड़े अधिकारी बना डरे। सुने हे, आए हे कहिके मैं ओला रे। आए हे, आए हे। ते ओला बला के लाव बेटा। अरे ओकरे से करबो हमर बेटी के शादी ला। तुरंत बला के ले आ। ठीक हे, लेके आ। अरे खुश रह बेटा, सतपताल। सतपताल या छत्रपाल नाम। अरे सतपताल रे, के बात हे। जब ले एक्सीडेंट होए हे ना, आज बांच गे फेर गाड़ी में पलटत पलटत, नहीं फेर आज ओतको नहीं बोल सकते, पूरा वो खतम हो गे से। तेरी दावों के बोनेट में बैठ के जाबे त नहीं मरबे। कैसे कर सब बस यान समझ ले परे बुलत ला। सुन न बेटा, ते बचपन से हमर घर रहे, पढ़े लिखे रे। तोर माता राम हमर इहाँ सेवा करथे बेटा, मोर बेटी के शादी तोर से करवाहां कहिके सोचे रे। ठीक हे बेटा, ठीक हे बेटा। बाबूजी, नोनी के हाथ ला दे कर हाथ में। धर बे टूरी के हाथ ला। हो गे बेटा, मन में लड्डू फूटा, एला कहिथे खब ले बना ली जोड़ी। कभू बाप पुरखा मन सोचे रहे अइसने टूरी मिलही कहिके, अइसना गौंटिया घर के। अब मिल गे हे त तोर ससुर के पाँव परना बे। अब मोरो पाँव पर, मैं तोर डेढ़सारा हंव। चल ठीक हे बाबूजी, जाओ घूमो फिरो, हमन चलथन घर। चलो।